जोहार। संगवारी, अभी वर्तमान समय में छत्तीसगढ़ में हमर गृह मंत्री माननीय विजय शर्मा एक बढ़िया बिल लाए हे, जेकर नाम हे धर्म स्वतंत्रता विधेयक बिल, जो पास होगे 2026। एला अपडेट करे हे 1968 से, काबर कि छत्तीसगढ़ में जो आदिवासी कम्युनिटी हे, वो बहुत ज्यादा धर्म परिवर्तित होवत रहिस, खास करके बस्तर, जशपुर, रायगढ़, नारायणपुर। अउ नारायणपुर में तो एकदम गहमागहमी झगड़ा वाला माहौल बन गे रहिस, एक समाज दूसर समाज के प्रति, काबर कि जो धर्म परिवर्तन होत रहिस हे, वो इलीगल रूप से होत रहिस हे। अउ यदि एमा सजा के प्रावधान भी करे, यदि कोई बिना बताए, लालच, बल, धोखाधड़ी के माध्यम से यदि कोई धर्म परिवर्तन करावत हवय, अउ जानत हो कौन सा कम्युनिटी करवाथे, तो 7 से 10 साल के सजा अउ 5 लाख रुपए जुर्माना, अउ कोनो सामूहिक रूप से करवाथे, तो 10 साल तक के सजा अउ आजीवन कारावास अउ 25 लाख तक के जुर्माना हे। तो ये बहुत अच्छा कानून हवय। अउ यदि जेला स्वतंत्र रूप से, मतलब, अब हमर आर्टिकल 25 तो देथे कि कोई भी धर्म ला हम मान सकथन स्वतंत्र रूप से, लेकिन लीगली रूप से यदि धर्म परिवर्तित होत, त कोई टेंशन नहीं, काबर कि 60 दिन पहिली आवेदन देना हे कलेक्ट्रेट में, धर्म परिवर्तन करत हन कहिके, तो कोई दिक्कत नहीं हे। लेकिन बिना जानकारी के यदि धर्म परिवर्तन होथे, तो बिल्कुल एमा सजा के प्रावधान हे। अउ मैं कहिथंव कि विपक्ष वॉकआउट करिस, ते बहुत गलत करिस हवय। कांग्रेस जो विपक्ष में छत्तीसगढ़ में, वो वॉकआउट नहीं करना रहिस, चर्चा करना रहिस, वो अपडेट करवाना रहिस, भागे के जरूरत ही नहीं रहिस हवय। हमर गृह मंत्री बहुत अच्छा बिल लाए हे, तो हम गृह मंत्री जी से एक आग्रह अउ करथन कि जे हिसाब से धर्म परिवर्तन वाला, धर्म स्वतंत्रता बिल लाओ, वही प्रकार से जो भ्रष्टाचारी होत, ओमा भी बिल लाओ। हॉस्पिटल मन में डॉक्टर के कमी हे, ओमा भी बिल लाओ, ताकि अपडेट हो सके हमर जिला अस्पताल मन हे। अउ जो घूसखोरी लेवत हे, अउ जो स्कूल मन में जो जर्जर व्यवस्था हो चुकी स्कूल मन में, ओमा भी बिल लाओ, तो अउ बहुत अच्छा रहितिस। अउ एकर लिए बहुत बहुत प्रणाम जोहार हे गृह मंत्री जी ला, जो बहुत अच्छा बिल लाए हे। तो आप मन के का कुछ विचार हे, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।